ले ले यहाँ बालम, चाहे अपने सैया जी से कहिए या भैया से, लेकिन ये गीत स्पेशली भाई पे है। अच्छा, मैहर का नाम कौन कौन सुना, जरा हाथ उठा के बताएंगे। मैहर, मैहर वाली माता शारदा को कौन कौन जानता है? बस एक, एक दो तीन, मैहर वाली शारदा मैया को नहीं जानते आप लोग? जानते हैं मैहर, बोले शारदा मैया की। एगो बहन अपना भाई से कहा था, ए भैया रवा मैहर जाता नहीं, माई के दर्शन करे। हमार दिली इच्छा बा कि हम तो जाना पाई, लेकिन एगो नीमन चुनरी ले ले आई। हमरे खातिर ना घर परिवार में जितना लोग बा कहता ले ले आई ए भैया मैहर से चुनरी, ले ले आई ए भैया मैहर से चुनरी। लागल बा लालसा कब होई दरसा। रउआ फोकस करो, काहे से कि ई सब गाना धचिक धचिक वाला नहीं भाई, सब गाना में करेजा लागेला, गावे बदे भी करेजा चाहिए, है ना? ले ले यहाँ ए भैया अरे मैहर से चुनरी। लागल बनाल सा कब होई दरसान, अरे जान रूप सुनरी। ले ले आया रे भैया मैहर से चुनरी, ले ले आया रे भैया मैहर से चुनरी। लागल बनल सा कब होई दर्शन, लागल बनल सा कब होई दर्शन। लागल बनल सा कब होई दर्शन, जान रूप सुनरी। ले ले भैया मैहर से चुनरी, ले ले भैया मैहर से चुनरी। एगो हमरा मम्मी खातिर, एगो हमरा चाची के, एगो हमरा मम्मी जी के, एगो हमरा चाची के। एगो हमरा दीदी खातिर, एगो हमरा भाभी के।
द्वार की के सबके हुदाप करे आनंद सुदिन ध्यान धारे और ब्रह्मा विष्णु शिव ई चाहता सब कर ध्यान धरे और सबके जाप कर ब्रह्मा विष्णु शिव। लेकिन जो हमारे भौजी लोग बाड़ी वो लोग का कहते हैं अरे ले ले आई हवाला मई हर से चुनरी ले ले आई हवाला मई हर से चुनरी लागल बलन सा कब होई दर्शन लागल बलन सा कब होई दर्शन लागल बलन सा कब होई दर्शन लागल बलन सा लागल बलन सा लागल बलन सा कब होई दर्शन तुम रूप सुनरी। हम भाग जाए का बनारस जैसे हमारे मिजाज आना था लाल रंग खतरा का निशानी होला समझ जा बढ़िया से तिहाई मार के जैसे मिजाज आना था तैसे ही बिगड़ भी जाता है ना। बोले सच्चे दरबार की लागल बलन सा अरे लागल बलन सा लागल बलन सा लागल बलन सा मन में हमरा क्रिकेट चाहिए जब ले ना देवा तब हम गनवा खत्म करो हमरा बीमारी बा मिजाज बड़ा बात बनेला जब बन जाला ना तो फिर के हिम्मत नहीं के बिगाड़ हां यही के भोजपुरी कहा जाला है ना। अरे लागल बलल सा लागल बलल सा लागल बलल सा मन में कब होई दर्शन अरे ले ले आई हवाला बजरिया से चुन